और धर्मेस गही ओहमा पाड़दत, धर्मेस गही बिनती नन्दत, धर्मेस गही भजन नन्दत, तो मंडी ओनका चाहे कीड़ा चाहे अम्मे ओनका लगी, चाहे पइयाँ लगी, हुरमिन नाम मोधरदत। और जब धर्मेस गही ओहमा पाड़ा हेलरदत, बिनती नना हेलरदत, तो धर्मेस नम्है हुरमी दुख दर्दन, भूख प्यासन हुरमिन एन्देर नन्दस चिदस, अदिगे मंडी चिदस, अदिगे दवाई चिदस। तो इन्ना नमा गे धर्मेस गही ओहमा पाड़ना चाहिए, बिनती नन्ना चाहिए, भजन नन्ना चाहिए कि धर्मेस गही एदका डहरे हिके और नाम धर्मेस मइय्याँ नमा गे इन्ना ओन्टा डहरे नू एकना गही जरूरत रई। नाम इन्ना नन्ना नन्ना धर्म नू एका कादत, नन्ना नन्ना डहरे नू कादत, तो आ डहरे नमा गे अम्बर की नम्है जे धर्म डहरे एदका रई, आ डहरे नू एका और मेल प्रेम ती, दौले ती रआ, इदिन धर्मेस ती अर्जी नन्दन, और धर्मेस ती ईद भी अर्जी नन्दन कि नम्है जितना पूरा संसार नू जितना भी आदिवासी रअनर, आरिन ओन्टा एक नू हेअर की इन्ना सरना कोड की नम्है मांग मना लगी, आ सरना कोडन जरूर नमा गे धर्मेस चिअदस नेका। और जिसन जितना भी आलर बरचका रअदर, आर ती अर्जी नन्दन कि होरमर एके मांग नन्ना चाहिए, एक ही धर्म कोड की मांग नन्ना चाहिए कि नमा गे सरना धर्म कोड मन्ना चाहिए। एन्दरा धर्म कोड मन्ना चाहिए? एन्दरा धर्म कोड? सरना धर्म कोड। इसन सरना धर्म कोड की मांग लेकर और सरना धर्मन नाम जगबआ गे सरना धर्म की ओरे नंजका रई और इसन बरअर की नन्ना नन्ना आलर बअनर इन्ना कि आदिवासी धर्म मन्ना चाहिए, बहुत आलर बअनर कि आदि धर्म मन्ना चाहिए, बहुत आलर बअनर कि एन्ने धर्म मन्ना चाहिए, लेकिन नम्है जे सोच रई पूरा संसार नू कि नमा गे जितना भी आदिवासी रअदत, जितना भी हर 32 जनजाति रअदत, होरमर गे नमा गे सरना धर्म ही मांग नन्ना चाहिए। अब की बार होरमर जोर से नारा लगाओ, अब की बार सरना धर्म 2 करोड़। वाह, अब की बार सरना धर्म 2 करोड़। अब की बार सरना धर्म, अब की बार सरना धर्म 2 करोड़। तो जितना भी अगर जनगणना नना गे बरओर, तो नमा गे धर्म की जे अड्डा रओ, असन नमा गे एन्दरा लिखना रई, सरना लिखना रई। एन्दरा लिखना रई, सरना। नाम 50 लाख रअदत, 2011 की जनगणना नू नाम 50,000 रअदत, अबरी नमा गे एन्दर नन्ना रई, 2 करोड़ सरना लिखना रई। और 2 करोड़ नाम सरना लिखोत, तो धर्मेस की दुआ रओ तो जरूर नमा गे सरना कोड उन्दुल नाम उन्दुल ख़क्खरो और नाम नम्है धर्मन नन्ना धर्म लेखा नाम बिंचा ओंगोत और परदा ओंगोत। तो होरमा भाई बहिन ती अर्जी बिनती रई कि इन्ना नमा गे नाम नन्ना समाज तरा नाम कादत, एन्देर कादत, आ चिक्कन चंदन सुंदर इत्तरी या मूर्ति कोहा कोहा ताचका रई, भगवान की मूर्ति उइका रई, औंगे नाम कादत। लेकिन नम्है पुरखर अगर अन्ने चौ बहुत आलर बअनर कि हिंदू और आदिवासी एक है, सरना सनातन एक है, लेकिन सरना सनातन एक नहीं है, किसी भी हाल में एक नहीं है। किसी भी हाल में एक नहीं है। इदिन नमा गे समझरना लगो। आर नमन भड़कोर कि नीम भी मन्नेन पूजा नन्दर, एम भी मन्नेन पूजा नन्दम। नीम भी बीड़िन पूजा नन्दर, एम भी कूड़िन पूजा नन्दम। लेकिन नमा गे असन ये बअना रई कि जरूर एन मन्नेन पूजा नन्दर, नीन मन्नेन पूजा नन्दर, लेकिन मन्नेन जब नीन पूजा नन्दर, तो असन निंग्है मन नू मूर्ति नू उइयर की पूजा नन्दर। और एन जब पूजा नन्दन तो सीधे सीधे एन धर्मेसिन प्रकृति के रूप नू पूजा नन्दन। एंग्है मन्ने गुसन कोई मूर्ति देवी देवता मड़बाचका मल रई। नाम एकसन पूजा नन्दत, जैसे सीधे सीधे नाम डंडा भी कटदत, तो क्या असन नाम मूर्ति नू उइयर की डंडा कटदत? मला। लेकिन हिन्दुअर जे रअनर, आर एकसन पूजा नन्नर, जितिया पूजा भी नन्नर, तो असन जितिया पूजा तो भले मन्ने नन्नर, लेकिन आर गही मन नू जरूर असन एक मूर्ति रई। मूर्ति की चित्र, मूर्ति की जे चित्र रई, आर गही मन नू कुद्दी। आर बीड़ी पूजा ननालनर, तो बीड़ी भी पूजा ननालनर, तो आर बीड़ी भी मूर्ति कमचका रअनर कि सूरज भगवान है। लेकिन नाम नेखय भी मूर्ति मल कमचका रअदत। और इन्ना जैसे बहुत आलर चाला आयो जे फोटो कमनर और फोटो जे भी इसरा लगी फोटो नी ननालनर, तो आ भी पूजा मल नन्ना चाहिए। एन्देरगे कि अगर नीन चाला आयो की मूर्ति की पूजा ननालदय, तब अदिगे पूरा कहानी तेंगना लगो, अदिगे पूरा कहानी लिखना लगो कि आद इकला कुन्दरा, इकला परदिया, एन्देर एन्देर नलख नंजा, एन्ने लिखना लगो, अदिगे धर्म ग्रंथ लिखना लगो। कि मल लिखना लगो, लिखना लगो। नन्ना समाज ता, नन्ना धरम ता भगवान कुन्दुरकी रई, और निंग्है धरम ता भगवान मल कुन्दुरकी रई, आद अपरूपी हिके, इदिन नमा गे अख़ना लगो। औंगे नन्ना समाज नू धरम ग्रंथ रई। एन्देरगे कि आर गही धर्मेस गही जनम, करम, मृत्यु, नलख, धंधा एन्देर नंजस अदिन लिखचका रई। और नम्है नू लिखचका मल्ला, नाम प्राकृतिक पूजक हिकदत, नाम सीधे सीधे ओड़ा, हाहा, मन्ने, मास, बीड़ी, ताका, अम्मे ती नाम सिखरदत उज्जना ओक्कना। जानवर ती ओक्कदत, सिखरदत नाम उज्जना ओक्कना। ओड़ा चीख़ी होले नाम अख़दत कि ई ओड़ा चीख़ो होले चेंप बरओ। अख़दत मला, पैरी मनी तो ख़ेर चीख़ी होले नाम अख़दत कि इवंदा बजआ लगी, इवंदा मतलब पैरी मना लगी। अक्कु घड़ी रई पहिले नम्है आलर एन्देर गने सिखरा लियर, ओड़ा हाहा गने उज्जना ओक्कना सिखरा लियर। और अक्कुन भी नाम अदिन नाम पालन नन्ते रअदत। तो नाम प्राकृतिक पूजक हिकदत, इदिन नमा गे अख़ना रई। और नम्है जे प्राकृतिक प्रतीक चिन्ह नू, नम्है धार्मिक चिन्ह नू, नम्है डंडा कट्टना रई। एन्दरा रई? डंडा कट्टना गही जे चिन्हा रई, अदिन नाम पूजा नन्ना ओंगदत। सिरा सीता रई, अदिन नाम पूजा नन्ना ओंगदत। नम्है अक्कुन जे सरना झंडा रई, ई सरना झंडा नू बहुत आलर चीरा झंडा बअनर। लेकिन चीरा झंडा मल्ली, इदिन नमा गे सरना झंडा मान सम्मान के साथ ई झंडा नमा गे अपन जिया नू, अपन तन नू, अपन मन नू बसबाना रई। और ये झंडा भी अपरूपी दिम हिके, अगर बआ ख़ने ये झंडा एकसे बरचा, बहुत आलर बअनर कि ई झंडा मुड़मा टोंका ती ओथरका रई और इदिन प्रचार नंजका रई, लेकिन ये धार्मिक झंडा हिके, औंगे ई धर्मेस गही चिच्चका झंडा हिके, ईद अगर बओर तो मेरख़न ती बरचका झंडा हिके। एकसे बरचका झंडा हिके, मेरख़न ती बरचका झंडा हिके। तंगआ अख़तरी कि नाम मेंजका रअदत कार्तिक उराँवस गही नामे, मेंजका रअदत नाम, होरमर मेंजका रअदत कार्तिक उराँवस गही नामे। तो कार्तिक बाबस एन्नेम समाज गे सोचआ लियस कि नम्है समाज, नम्है समाज ता आलर अरखी, झरा, नशा, पान, डाइन, बिसाही नू इवंदा उक्का केरका रअनर, इवंदा उक्का केरका रअनर, खेती बारी हुरमिन बीसा लगनर। तो आस नियम कमचस और संगे संगे धर्म गही भी नियम कमचस। आस एरा लियस कि नम्है आलर पहले ती जब साड़ी कुरा लियर तो आ साड़ी नू लाल और मोखा, लाल और चरका रंग ही रआ लिया। और जब भी झंडा गड़आ लियर एरोय, तो कुबी नू जब कुबी पूजा नना लगियर, तो अइय्या हूँ चरका झंडा और लाल झंडा दिम गड़आ लिया। तो इबड़ा गुट्ठिन कुद्दा कुद्दा, आस एकसन भी काला लियस, कुद्दा कुद्दा ईरियस कि आखिर एंग्है पुरखर एकसन भी पूजा नन्नर, तो लाल और पंडरू ने मेंदर पूजा नन्नर। तब आस एन्देर नंजस कि आ लाल और पंडरू ही ओन्टा झंडा कमचस ई कोहा, और आस पॉकेट नू होअर की, आस झंडा नू होअर की हमेशा आस कुद्दा लियस, और कुद्दा लियस और धर्मेस ती ओहरा बिनती नना लियस, आस गही शक्ति ख़क्खरा लिया। तो अदिन दिम बरचा ये सरना झंडा। तब जो सरना धर्म गही भी नाम बअदत कि ख़ोख़ा ख़ोख़ा नू धर्म बरचा, लेकिन मला, सरना धर्म कार्तिक उराँव ती पहले ती सरना धर्म रई। और सरना शब्द रई, औंगे नमा गे ई सरना शब्द कभी मला हटवाना और नाम जब भी मांग ननोत तो सरना धर्म कोड गही ही नामे नन्ना चाहिए। और ई सरना झंडा नू इवंदा शक्ति रई कि इन्ना एड़पा एड़पा नू, होरमर गही जिया जिया नू, होरमर गही कया कया नू इन्ना एन्देर मना लगी, वास मना लगी और साक्षात दर्शन चिआ लगी। नाम एका चीजन धर्मेस गही शक्ति मानर की पूजा नन्दत, अइय्या धर्मेस सीधे सीधे एन्देर नन्दस, तंग्है शक्ति नम्है मझी नू तइदस। इन्ना जतरा खुटा एरा, एड़पा नू एथरा लगी, नीन मान इकली करा दे इकला हूँ, लेकिन आ जतरा खुटा अगर नीन पूजा नना लगदय तो निंग्है एड़पा नू बरआ लगी। और आद सालों साल रआ लगी। एंग्है पद्दा अक्कुन मेसाल पद्दा हिके, मेसाल पद्दा नू 3 साल ती सरना झंडा एथरा लगी और आद एथरते रई। जतरा खुटा बरआ लगी एड़पा नू, सिरा सीता निंग्है एड़पा नू चइल बरआ लगी। तो ईद एन्दरा शक्ति, ई कलजुग नू भी इन्ना एन्दरा रई, सतजुग रई। नम्है पुरखर एकदन अगर मन ती, तन ती मंचर, तो आद चमत्कार मनी काली। तो नाम पवित्र आलर हिकदत, नाम सीधे सीधे धर्मेस ती, धर्मेसिन नाम धर्मे चाला आयो पूजा नन्दत। अब धर्मे एन्दरा हिके, तो धर्मे नमा आस हिकदस ने मेरख़ा मइय्याँ चंदो, बीड़ी, बीनको, जितना मेरख़ा मइय्याँ रअनर, शक्ति रई, आ धर्मेस हिकदन। और ख़ेख़ेल नू ताका, अम्मे, चिच्ची, पिंडा, जितना भी रई, चाला आयो हिके, धरती एन्दरा हिके, चाला आयो। मइय्याँ ता जितना एन्दरा चीज रई के धर्मेस हिकदस। धर्मेस और धरती आयो नमन एन्देर नन्ना लगनर, पोसआलनर, परदालनर, ओना मोख़ना गे दुलर बलर ती उइना गे नलख नन्ना लगनर। तो नमा गे प्रेम ती, दुलार ती, दौ ती रअना रई और दौ नलख ननर की इय्यन ती नमा गे एन्देर नन्ना रई, काना रई। तो ओन्टा फिर सरना झंडा गही डंडी। जय धर्मेस।